संत लूका कर पत्री 17 अध्याय। पाप कर बारे, वचन 1 से 4। यीशु अपने चेला मन से कहलक, पाप करे कर परीक्षा मन आपदिन मन कर भीरे जरूर आवी। पाहे हाय आहे वो आपदिन के जेकर चलते आपदिन मन परीक्षा में गिरेन। जे हो ई छोट मान में से के हो एक झन कर लागिन पाप कर करन बनेल, इकर ले बेस ई होता कि उकर घेचा में जाता बनताई और उके समुंदर में डुबाए देताई। इकर ले सावधान रहा। अगर तोहरे कर भाई कोनो अपराध करेल तो उके मना करा और ऊ पछतावा करेल तो उके माफ कर देवा। अगर ऊ दिन में 7 बेर तोर विरोध गुनाह करी और 7 बेर आए के कही कि मोके माफ कर दे, तो तोय उके माफ कर दे। अगर ऊ दिन में 7 बेर तोर विरोध गुनाह करी और 7 बेर आए के कही कि मोके माफ कर दे, तो तोय उके माफ कर दे। विश्वास, वचन 5 और 6। ताले प्रेरित मन प्रभु से कहलाई, हमरे कर विश्वास के बढ़ाओ। प्रभु जवाब दिलक, अगर तोहरे कर विश्वास रई कर दना कर समान होता, तो तोहरे तूत कर ई गाछ से कहता, उखेड़ के समुंदर में गिर जा, और ऊ तोहरे कर बात मान लेतक। एगो सेवक कर सेवा, वचन 7 से 10। अगर तोहरे कर सेवक हार जोत के चाहे भेड़ा चराए के खेत से घुरेल, तो तोहरे में से ऐसन कौन मालिक आहे जे उकर से कही, आओ, तुरते खाए के ले बैठ जा? का ऊ उकर से ई नहीं कही, मोर ले खाए के तैयार कर? जब तू लोग मोर खाना पीना नी हो जाए, तब तू लोग डणा सकत कैर के मोर सेवा कर, उकर पछे तोय हो खाई पी लेबे। का मालिक उ सेवक के इकर ले धन्यवाद देवे के चाही कि ऊ उकर हुकुम पालन करे? तोहरे हो स्नेह होवा। सब हुकुम मन कर पालन करे कर पाछे तोहरे के कहे के चाही, हमरे बिन योग्य सेवक भय रही की जे हमरे के कार्य रहे, उके एकला हमरे पूरा कही। 10 कुड़ी बीमार कर बेस होए, वचन 11 से 19। यीशु यरूशलेम जाएक बेरा सामरी और गालिल रेजमान कर सिमना से होई के जात रहे। कोनो गांव में ढुके के बेरा उके 10 गो कोड़ बीमारी भेंट होलाई। ऊ मन दुरिया खड़ा होई के अनेक जोर से कहलाई, हे यीशु, हे मालिक, हमरे ऊपरे दया कर। यीशु उमन के देखलाक तो उमन के कहलाक, जवा और अपने के पुरोहित मन के दिखावा। जे बेरा उमन जात रहे, ताले उमन डहरे में बेस हो गए। ताले उमन में से एक जन ई देखला कि ऊ बेस हो गलक, अनेक जोर से ईश्वर कर स्तुति करते है घुर अलग। ऊ यीशु के धन्यवाद देते है उकर गोड़ में गिरलक और ऊ समरी रहे। इकर में यीशु कहलक, का दसो जन बेस नहीं होलाई? तो 9 जन कहाँ आहाई? का ई परदेसी के छोड़ के और के हो ऐसे नी निकलनाई जे घुर के ईश्वर कर स्तुति करताई? ताले यीशु उकर से कहलक, उठ के चल जा, तोर विश्वास तोके बेस करलक। ईश्वर कर राज कर आवेग, वचन 20 से 37। एक बेर फारसी मन उकर से पूछलाई कि ईश्वर कर राज कहिया आवी? ताले यीशु उमन के जवाब दिलक, ईश्वर कर राज विस्तार रूप से नी आवेला। आप दिन मन ई नी कह सकेन कि देख, वो हिया आहे, चाहे हुआ आहे, काले के ईश्वर कर राज तोहरे कर माझे आहे। यीशु अपन चेला मन से कहलक, ऐसन बेरा आवी जे बेरा तोहरे मनुआ बेटा कर एको दिन हो देखे चाहबा, पाहे उके देखे नी पारबा। अब दिन मन तोहरे से कहबाई, देख, वो हुआ आहे, चाहे देखा, वो हिया आहे, तो तोहरे ना जबा और ना उकर पाछे जबा। काले की बिजली जैसन आकाश में एगो कोना से निकेल के दोसर कोना तुलुक चमकेल, उसने है मनुआ बेटा अपन दिन में प्रकाट हुई। पाहे आगे उके अनाइत दुख उठाइक हुई और ई दरकार आहे कि वो ई पीढ़ी से ठुकराल जई। जैसन नू कर परिया में होई रहे, ओहे नियर मनुआ बेटा कर दिन मन में हो हुई। नू कर जहाज में चढ़े दिन तुलुक अब दिन मन खात पियात रहाए और ऊ मन में शादी बियाह हुआत रहे, ताले बैड़ पानी आलक और ऊ सब के नाश कर दिलक। लूत कर परिया में हो स्नेह होलाक। अब दिन मन खाते पीते, लेन then करते, गाछ लगाते और घर बनात रहाई। पाहे जे दिन लूत सदोम से निकललक, ओ दिन ईश्वर आकाश से आइग और गंधक कर बरखा करलक और सब नाश हो गलक। मनुआ बेटा कर प्रकट कर दिन हो स्नेह हुई। ओ दिन जे छैन उपरे आहे और उकर चीज घर भीतरे आहे, ओके लेवे के लिए नीचे ना उतरोक और जे खेत में आहे ऊ हो पीछे ना घुरो। लूत कर औरत कर घटना के याद करा। जे अपन प्राण बचाए खोजी ऊ उके हिरवाई दुबी और जे उके हिरवाई दुबी ऊ उके जियत रखी। मैं तोहरे से कहा हूँ, वो रात के दुई झन एगो खटिया में सुइत रहा बाई, एक झन के उठाए लेवाल जाई और दोसर के छोड़ देवाल जाई। दुई गो औरत संगे है जाता पिसत रहा बाई, एगो के उठाए लेवाल जाई और दोसर के छोड़ देवाल जाई। दुई झन खेत में रह बाई, एक झन के ले लेवाल जाई और दोसर के छोड़ देवाल जाई।